अकबर साहब, तव्हांजी धीअ कहिड़े सदमे करे ज़हनी मरीज़ बणिजी वई आहे। वक़्त ते मुकमल ख़ुश ऐं कुझु वक़्तु हाणे जीअं ख़ामोश ऐं कुझु वक़्तु बेहोश बि रहंदी। डॉक्टर साहब, मुंहिंजी न्याणीअ जो इलाज त आहे न? हा अकबर साहब, पर फ़िलहालु हिनखे हिन दिमाग़ जी कमज़ोरी जे करे शाटूं वग़ैरह नथियूं ॾेई सघनि। दवाऊं खारायोसि, इनशाला कवर करे वेंदी, पर जे न त पोइ सोचबो। तव्हां परेशान न थियो, अलाह ख़ैर कंदो। इरम मुझी थी तू ॻाल्हाए छो नथी? ॻाल्हाए न मूंसां, ॻाल्हाए। मुंहिंजी छाती छिॼी पवंदी। अकबर, इरम कॾहिं ॻाल्हाईंदी? जॾहिं रब चाहींदो। मरियम, असांजी इरम खे त असांजे करतूतनि जी सज़ा मिली आहे। मरियम, सजाद असां खां अलाह खसियो ऐं खून जो एवज़ो वठी मारवीअ जूं मुर्कूं त असां खसियूंसीं। मरियम, न्याणीअ खे त असां न खां चोटीअ ताईं आज़ाराईंदासीं। असांखे उन जी सज़ा मिली आहे ऐं हिन इरम खे बि। असांजी धीउ ज़िंदा लाश थी वई आहे। अकबर, मारवी जे ॿाहिरि मुंहिंजो जवान सजाद मारियो हो। न मरियम न, सजाद खे अलाह असां खां खसियो। इतफ़ाक़ी धक में सजाद अलाह खे प्यारो थी वियो ऐं असां उन जे एवज़ मारवीअ खे रोज़ मारियो। असां नाहक कयो आहे मारवीअ सां। उन जो नतीजो आहे अलाह साईं हिकिड़ो पुटु ॾिनो, सो बि वियो। धीउ बि ॼण ज़िंदा लाश आहे। अहिड़ो लाश जंहिंखे क़बर जे हवाले में नथो करे सघिजे। कहिड़ो ॾोह कयो इरम, जो रब पाक हिनखे अहिड़ी सज़ा ॾिनी आहे। अकबर, मारवी ते ज़ुल्म मूं कयो, अलाह मूंखे मारिया। इरम जो ही हाल मां किथे ॾिसी सघंदसि। इरम मुंहिंजी जान, मां तो तां कुर्बान। मुंहिंजी इरम खे चओ मूंसां ॻाल्हाए, चओसि मूंसां ॻाल्हाए। मरियम, हल त मारवीअ जो रंजायल रूह रिजायूं। ही हथ ॿधूं मारवीअ खे, मन रब पाक असांखे माफ़ करे ऐं इरम जूं मुर्कूं मोटी अचनि। ॾाढो नाहक कयोसीं मिसकिन मारवीअ सां। मरियम, हल त हलूं। हा अकबर, मूंखे वठी हल मारवीअ ॾे। मां मारवीअ जे पेरनि ते रहो।